सेवा भाया। आम्हाला जमाना अर्जुन महाराज को। वा, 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 वा। सेवा भाया तो हमें आऊ के वो तर करावं। हा। पण कोण याडी बाप कोसे लागत? वा, वा। कोण याडी बाप कोसे चावत? हा, मातृदेवो भव, पितृदेवो भव। जना सेवा भाया। हा। बाप बिडी पिरो। हा। बाप दारू पिरो। सेवा ओर पे सेवा भाया चलते नाही। अरे काई सेवा, भात खावचं तर ठीक छ खायचं। हा। मनक्या जातचं। हा। बाई मनक्या काई कसं? बाई मनक्या नाही बापू। बरोबर, आपण टेकून करणे देखील ठीक आहे। हा। माथे पर टोकरी, हा। एक हाते में बाटी, जरा विचार एक हाते में पीला, हा। हात लंबा लंबा केरी, ब्या एक खरा लागा। आवडा हमारो गाम छ, हा। एक एक जणे 30,000 रुपया खरा लागत हमारा गाम। वा। वाटत जमे? 30,000 रुपया। 30,000 रुपया खरा लागत हमारा गाम में एक एक जणे। हा। तो विचार करो, इनकम कतरा बी है? कतरा बी है? हा? हा। दादा विचार करो रे। और हमार महाराज जी खरा खोटी मशीन लाया वालो। हा? हा। अतरा व्यसनेर माई हम बर्बाद वेरे छा। वा। अतरा बर्बाद वेरे छा। हा। हम सेवा माई आय करन काई गॅरंटी वाला? काई गॅरंटी छे? छे नी। हा, हा। अरे पण वो जे केवो। हा। और वतने गरीब आबो। वा। सेवा भाया। हा। ए नंगारा माई, ए भजनेर माई, ए थाळीर माई, वा। ए भंडारा माई। हा। आवडी मोठ ताकद भरगो छ रे। वा, वा। हरी सद्गुरु लिंबू भंडारा मा। जय बोलिए कलागो थाळी नंगारा मा। सारी प्रमाणे ज्ञान सेवा भाया, ए थाळी नंगारा माई भरता ही चलो। वा, वा, वा। एक फुला बावळा नगारे दे। वा। यात्रा बला फुल छ। हा। पण सेम पाणी एक दांडेर। एकच दांडेर छ। हा। म्हणजे उपो घडायवाळो हा, वेगळोच परमात्मा। परमात्मा छ। हा। सृष्टी निर्माण करेवाळो ऊ छ। ऊ छ। नाळी नाळी प्रकारे बाग लगामेलो छ। हा। पण आपण काही महाराज नाळी कच, काही महाराज कुबरन कच। हा। आप वेगळी कच कच सामान। हा। अब क्यों तो मामेरी जाव छ। हा। ना तू तो बाप तुका खायचा। हे नाही, तिथे पण काहीच करेवाळो छ। लोकून देखन मत शिको। हा। लोक करे छ काय आपण करे छे। हा, हा। लोक, हा। ई दुनिया बडी दिवाळी छ। लोक रुपयान केरे भवानी छ। लोक चांदीन केरे भवानी छ। हा। भवानी, हा। हमार कोटरीर माई बेटी वेरी छ। वा, वा, वा। हम तो हम एकमेकेर सामळ ताईन ई अंगारच काय? हा। ओन लार कुकरन लावा। हा, हा। वो अंगारच काय? हा। ओन होटो कुकरन खेचा। कोणी, कोणी, हा, हा, कोणी। ई अंगार वेरोच काय? हा। एन कुकरन पटका। हा। ई खासदार कोणरोच काय? हा। अरे लोक करत करत काम करो। हम करन क्यों भलिया जगह निकाल क्यों हम नार लगाए। होती हमारी हाथों में। हा। देखा दे? हा। मियाँ जो घटे काया खराबो बड़े। बड़े रो। हात रो पातळी सवार। मुंडे आवळा। बंजारा समाजेर एक एक दृष्टांत, एक एक दोहा छ रामेश्वर भिया। हा। हा? वा, वा। काई को भजन? हा। कुळी आव, कुळी जाव, कुळे माई जोत समाव। हा। घोडो घोडो हासलो पातळिया सवार। वा। मुंगे आवडा मोगरा, राई आवडा फूल। गुरु बाबा सदा सदा। गुरु बाबा सदा सदा। गोपाल विचार बिन कना करते। के ना? गोपाल ना आपण यूट्यूब वर। गोपाल काय रे, गोपाल आपणे बरोबर इथं वर काय माणूस विचारे। वा, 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 वा। बात कना के? हा। जना हमार सगाई वेजायचं। हा। सगाई वेला जना आपण नातरो ताणाचा। हा। जना सातवणा सुईन तपावचं। तपाव। आणि आपणे दाग दच। हा। ओ टाइम काय केलं? हा। सुतार बाई बोलाई लागे, सुतार बाई बोलाई लागे, म्हणजे, हा, इथं बापई दिले का तर बापई छटाप दिले। हा। कोणही दिले। हो। आणि आवाज विणी देवा। वा, वा, वा। हमें ना, हा, एक संदेश दे गेला। हा। पण हा, केते रेगे खरे काही कोणी। वा, वा, वा। म्हणजे, हा, यार अर्थ काय हो रामशेख आपण कळो का? कधी? जू तार बापन दादा दळगे। कुळी आव, हा, कुळी जाव, कुळे माई जोत समाव। हा। ई मनक्यारो जन्म आपणे मळू निकलागो। हा। घर जागे पर रेवाळो छ। हा। ए घरे माई तार दादाई ओ वाटेती जाय। हा। तार बापई जायवाळो। दोन्ही जावं लागे। दोन्ही जावं लागेवाळो। वा, वा, वा। ई घर जागे पर रेवाळो छ। हा। आवडा मोठे विद्वान र। हा। अडाणी र। हा। पण अतरा तत्वज्ञानी र। वा, वा। अतरा हुशार मार्गो माठी। हा। इजेरा इतिहासेर माई नाम छ। आवडा मोठो नाम करतानी चले गे रे। हा। गुजराती कोनी? हा। आजी काई के? काई के? हमार बंजारा समाज संस्कृती माई। हा। आवरी तू, गावरी तू, नाचरी तू, कूदरी। आजरिया पे, बाजरिया पे, तू आवे सारे बोल। जरा तो जरा रे बोले। वा। जेरो भाई दारू पीतन, जेरो भाई देई वर घरे घरे नाही, तपावत एक रामेश्वर काही वात छ। वा, वा, वा। काई छ? हा। तोती हलके, हलके भाई। रंगरिया ए घरे माई। वा। वजून वळण आछे लगा। हा। वजून आछे प्रकारे शिक्षण शिका। शिका। नानकी मोठ कतरी नोकरी लागी। हा। आ न लागे तो 12वी 14वी शिकताय, पुन्हा मग आछे कंपनी मा तरी काम करिय। हा। विचार करावे। वा, वा। पण हम विचार कररे कोनी, तनी तिथं व्यसनाधीन वेरे। वेगे, वेगे। अरे येर पाई वेरोच काई? हा। हमार घरेरो, कुटुंबेरो धिंगाणो वेरो छ। हा। नानक्या नानक्या भाई सदरगे। हा। तरी तम हमेन अक्कल कोनी आली। कोनी आली, कोनी। तरी हमेन समजरो कोनी रे। हा। ये बाई, वा। हमारी याडी बाप वेरा वेरा। हा। याडी बाप हमेन कतरा शिकारे छ, कतरा समजारे छ। वा, वा, वा। हमेन अक्कल आली कोनी। हा, हा। हमेन कळरो कोनी। हा। हम कुणसे वाटेती जारे छा। वा, वा, वा। काई कररे छा। हा। आपणे बालबच्चा पर वळण काई पडिय। हा। बालबच्चा पर संस्कार कुकरन विय। दारू वाळा घरे, दारू पिये वाळा घरे, कोनी चोरी, कोनी सांभळो। वो झाकेती कोई यानी बिचारे वो गरम कतेरी चोरी वेवाळ। वो आला तो काई चोरी, चोर काई वो घरे घुसे। विचार करो रे। हा। जनेती ला, हा। हमार याडी बापे पर प्रेम कमी वे लागो। हा। हमार, वा, समाजे पर किम्मत कोनी रे ना। हा। हे विचार करा। सण त्योहार मळेनी पोळी। हा? हा। सण त्योहार पोळी मळेनी। हा। बालबच्चा कुणसे वाटेती जारे। वा। घरे माई सदर मधून वळण मळेनी। हा। वेलान जोड छे रे। वा, वा, वा। एकदम हाते पीवतो। हा। आवडा भला भगवान आपणे घरा मेलो छ। वा, वा, वा। एन घरा सारू 16 सांदे बाटे पोटळे काया रचले। नऊ देवारे। जगेर माई। हा। सेवा करेल। वा, वा। याडी आणि बापेर करो। बापेर करो। देव, हा, ये जगेर माई कधी छेनी रा। हा, छेनी रा। संत बरका बरका केगे, हा। मी देव पाव्यासी गेलो। माझा मीच देव झालो. आपणे घरेर माई याडी बाप रेवा। हा। हेच खरे देव छ। वा, वा, वा। बिना जगेर माई देव कधी छेनी। हा, छे, छे। वा। हा। हम सेवा माई कमी पडरे छा। हा। हमारी सेवा घडरी कोनी। हा, हा। ओर माई हम कमी पडरे छा। हा। वा। हा। जैसे ज्याचे कर्म, तैसे फळ देतो भगवान. जसो तम करियो, हा, वसो तमेन भोगणो लागच। वा, वा, वा। आतरी बात ध्यान रखाड़ो। हा। हा? हा। अरे, हो। ए जगेर माई तम काशी करो, प्रयाग करो, तीर्थ धाम कती करताणी आओ। हा। पण याडी आणि बाप, वा, वा, वा। वंदून आई माझी. कतरा विचार छ। हा। एक मायरो सागर छ। वा, वा, वा। बाप, हा, घरेरो एक आधार छ। छ, छ। आई माझी वा, वा। मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. वा, वा, वा. आज, हा, हमार भूपी चली गी। कतराई जर हाक मारिया, हा, याडी आयवाळ छ काई? आयवाळ आव छ काई? आईनी। हा। पण जे ऊ कार्य करताणी मेलगी। वा। ऊ कार्य एक ओर पावती छ। अच्छा, अच्छा। आज, हा, कतराई जर आपण हाक मारिया। वा। तो याडी आयवाळ छ। छोरी। छप्पन। हा। बाई मनक्या दी कुळेर उद्धार करच। वा, वा, वा। कतेर? हा। एक याडी आणि बापेर। बापे घरे। मायरे। हा। आणि सासरे। हा। ओ करन तो के कन्या कुळी पुत्र। हा, होती। होती ते सात्विक. तयाचा हरी कवा ठे देवा. भगवान। हा। आज चार दन पूर्वी वन झेल लेगो। लेगो, लेगो। तम हम से ओज वाटेती एक दन जायवाळ छा। हा। पण, हो, सेवा आछे प्रकारेती याडी बापेर घडा। वा, वा, वा। ओर माई किंमत रच र। हा। ओर माई खरो मेवा मळच। मळच। आपण काई केरे छा? हा। फक्त केते आरे छा, कररे काई कोनी रामेश्वर भिया। हा, हा। करताणी विचार करा। हा। याडी बापेती प्रेम करो, भिया रे कमा. याडी बापेती प्रेम करो, भिया रे कमा. अरे भाई बाबा. याडी बापेती प्रेम करो, भिया रे तमा. कीर्ती रूपे माहुरो. हा, हा। याडी बापेती प्रेम करो। वा। जना तम कीर्ती रूपेर माई उरियो रा। हा, जरूर, जरूर। छ कोनी? हा। याडी। हा। आणि बाप। वा, वा। ए घरेर दी चाक छ गाडी। जरूर छ। दोई चाक। हा। सरळ जर चाली बेटा। वा। और धुरकरी आचो जन्म छ। जन्म छ, जन्म छ। करताणी वंदून प्रेमेती वगाव। हा। प्रेमेती रखाडो। वा, वा। याडीती फक्त मीठो बोलो या। हा। तू बाटी खालदी? खालदी का? बा। बा, पिल्लो का? पिल्लो का कसे ना? हनुज नी। वा, याडी खालदी, बापेन पिल्लो। खालदो बाटी। हा। फक्त प्रेमेती बोलो। वा, वा, वा। प्रेमेती वागो। हा। तमार संसार हा। सुगरीत पार पडच रे। वा, वा, वा। पण फक्त आपण केरे छा। केरे छा।